राम राम है बेटा, राम राम है। बैसाख में थे बड़ पीपल सींचो, दीतवार को दिन आवे बींद ने आख सींचो। आ बांदरी की कहानी तो थाने रोज ही सुणनी चाहिए, बैसाख बैसाख के महीने के मां। अर आख की कहानी कहूं थाने, आख सींचो नी, बा थाने कहानी कैस्यूं मैं। तो बा कहानी थे दीतवार की आकड़े में पानी घालो, जद बा कहानी कह ले करो। अर थारी इच्छा हुवे तो दीतवार को व्रत करो, जद या कहानी सुण सको थे। तो मैं थाने आख की कहानी सुणाऊं, दीतवार को पानी घालो बा। तो एक राजा हो, बींगे दो रानी, दो रानी जको एक ने तो दुहाग, अर बा बापड़ी नौकरानी बणी रेंती बांगी, अर एक रानी ने सुहाग जको बा तो राजगद्दी पर बैठी हुक्म चलांती। तो बा आपकी बैठी बैठी देखती, अर बा जकी नौकरानी ही, बा बिचारी दीतवार की बाहूं ओले ओले आख पानी घालियांती, बड़ पीपल में आख सींचियांती। तो बा कहती, हे दीतवार, सूरज देवता, आख देवता, तन्ने मैं सींचूं तो मन्ने ही फल मिलणो चाहिए, मेरे ही नौकरानी आलो लारो छुटाई तू। देख, मैं राजा के लारा आगे नौकरानी बण री हूँ। तो बींगे बड़ो अफसोस होतो, तो बा आकड़ो सींचती ने रानी ऊपर चढ़ के देख लियो। देख्यो तो बा आकड़ो पूजे, दो रोटियां अर पानी घाल के लेगी, लोटे के मां घी लेगी अर दूध घाल के लेगी। वो आख सींच दियो, बैठ के बण कहानी सुण ली। सुण के कहानी अर धोक मार के न्योसकार करके घरे आ गई। तो बा जकी रानी राजधानी देड़ी, बा तो आपके आटी पाटी लेके सोगी। राजा आयो, जद आपके रानी तो सुती आटी पाटी ले आंकड़ेड़ी। के ठाकर आए, ठकरानी, चूल्हे आग न पलिंडा पानी, आज क्यों सुती मेरी रानी, इसो के गुन्हो हो गयो मेरो, तू बोले ही कोनी। के राजा साहब है, आख है नी आगी, बांस बहुत आ मने। आख ना छोड़, एक ही आख बढ़ा दे सारा आज का आज, फेर मैं थारी रसोई पानी बणास्यूं के। ठीक है भाई के, ल्यो भाई के आख बढ़ा दियो सारा, अर परने ही गेर दियो, बांस आवे के। आख बढ़ा दिया राजा तो एक दूर कांकड़ पर जागे, अर आपकी आख अर झाड़को अर बींगे मां कोई आकड़ो जको और तो बे बाढ़िया एक डाली रहगी। बा बिचाले डाली बांने दीसी कोनी। तो बण देख्यो आख तो सारा बढ़ा दिया, दीतवार तो आ गयो। ले भाई चाल, कठे बियाबान में लाधे को बठे ही सही, पण तो मेरो मैं कोन तोड़ूं। तो बा बिचारी चाल पड़ी, चालती चालती अर आपके कांकड़ पर जागे एक झाड़को अर एक कैर खड़्यो, बींगे बिचाले आख की डाली। बण बठूं जगह साफ कर ली। सुनी साफ करके अर वो पानी लेगी, ले जाके अर सूना कागज मेल के रोटियां मेल दिया आख की डाली आगे, अर वो पानी घाल दियो, अर बठे आपकी आ बैठ के कहानी सुण ली। सुण के कहानी के ले आख देवता, मैं तो तन्ने पूज्यो है, अर दीतवार है, मेरो दीतवार को व्रत है, सूरज देवता, तू मन्ने ही टूठी जो मन्ने ही रानी बणाई। मैं देख नौकरानी बांदी बण के रह री हूँ। आगी घरे, आगी ने एक दिन राजा गयो शिकार खेलण। शिकार खेलण गयो, नौकर चाकर तो राजा सागे ले वही है। तो आंधी आई काली पीली, कंठ सूख गया राजा का, तो मरे तिस मरतो। अब के करां, नौकरो पानी ल्याओ, के राजा साहब घरे चालो, अठे की कोई नी नेड़े तेड़े, कठूं ल्यावां पानी। के भाई आंधी पाट गई, अब मन्ने तो पानी ल्याके पा दियो नी, मेरा तो पिराण जाए, मेरे तो कंठ सूख गया। राजा साहब के बठे वो झाड़को सो है नी आपणी कांकड़ पर, बठे तो चिड़ी कागला सा घूमे, के ठा पानी लाजे तो बी दूर तो जा सको थे के। तो बां तो आपके घोड़ा हाथी लेके चाल्या, बठे गया, तो बिचाला आपके बणाईड़ी तलाई सी, दो रोटियां पड़्या, अर घी लगायो पड़्यो आके, अर पानी पड़्यो दूध में लस्सी बणा के पानी घालेड़ो। के ले भाई, पानी पी लियो। के राजा साहब, थे ही पी लियो, म्हे तो कोनी मरां, थे के मर जिस्यो तो राजधानी गई। राजा तो धाप के पानी पी लियो। के भाई, पानी बित्तो ही पड़्यो, कणी बापड़ी सुहागण के बिचारी मन लगा गई, सच्चे मन आख सींच्यो है, जको पानी बित्तो ही पड़्यो, न्यूड़ो ही कोनी के। देख, चारूं मेर टिब्बो अर बिचाला पानी के सूनो पड़्यो। बाई पी लियो। सारा ही पी लियो। के ले भाई, दो रोटियां पड़िया, चोपड़िया चीकड़िया, आछो घी लगा राख्या आपणे, के आपां घी लगा खा लिया। तो बै दो रोटियां में सारा ही धाप गया, राजा ही जीम लियो, बै ही जीम लिया। अरे के भाई बाल्टी बुल्टी आपणे कन सारो के पाणी न्यूड़ा ही कोनी तलाई में, आ तो कोई सच्चाई मनूं बापड़ी आख सींच के गई है के जको थे इयां करो हाथी घोड़ा ही पा लियो। बाने ही पा दिया, पाणी बित्तो ही पड़्यो, न्यूड़ा ही कोनी। फेर राजा साहब घरे आयो। घरे आयो जणा के राजा आज तो लेट हो गया के। के लेट के हो गया राणी, आज तो के मैं पूरो ही हो जाऊं, अरे मैं तो तिसमर तो ब्याकल हो गयो के। के फेर कहेंगी? के तिसमर तो ब्याकल हो गयो, सारा फिरता फिरता के कांकड़ पर एक झाड़को, एक कैर, बीं में एक डाली आक गई। बींगे नीचे दो पड़्या रोटियां, चोपड़िया चीकड़िया और घी लगाएड़ो पड़्यो, दूध घालेड़ो सूनो। ऐसी सूनी तलाई पड़ी, बीं में कीं कोनी हो गई, तित्तो सूनो पाणी पड़्यो। मैं ही धाप गयो और सगळा ही धाप गया, और के हाथी घोड़ा ही पी लियो, सगळा ही धाप गया। कणी बापड़ी सुहागण सच्चे मनूं आख सींच्यो है के जको पाणी तो बित्तो ही पड़्यो तलाई के मां। के सूनो पाणी पड़्यो, इत्ती आंधी आई छानेड़ो सो। आ ही तो है के थारी बा निकचा फिरण लाग री है नौकराणी, आ ही तो करे जद तो मैं आख बढ़ाया के। अच्छा, इत्तो पाप हो के तेरे में के? निकळ के मेरे घरूं के। बण तो दियो धक्को नीचे गेर दी रुड़ा के। अर गयो नीचे जा गेर के, चाल राणी, तू ही है अब मेलां की राणी के। अर तेरो ही है राजधानी के। इत्तो पाप कमायो, मन्ने के ठा जद आख बढ़ाया के। मैं कह्यो साची बां शांति होली जद आख बढ़ा दिया के। के राजा साहब, आपकी राणी, आप कहे ज्यूं करणो पड़्यो, तो मैं तो भाई थारी बांदी हूँ, मन्ने तो बठास्यो बठे बैठ ज्यूं। के बांदी इत्ता ही दिन ही, इने थळियां में दाबूंगा, के आंतो चांतो ठोकर मारूंगा, इत्तो पाप कमायो के। मेरो तो जान ही अण बचाई है के। देख तो अण पाणी सींच्यो तो मैं पियो, हाथी घोड़ा ही पियो, सारा पियो, दो रोटियां में सारा ही धाप गया। तेरो दीतवार को बरत है, तेरो आख सींचेड़ा को बहुत ही मन्ने तो फळ मिल्यो है के। अब तू ही है मेरी राणी और तू ही बैठ गद्दी पर के। तो बेटा आ आख की कथा है, भई आख थे सींचण जाओ तो सदा तो बड़ पीपळ तो थे रोज ही सींचो, पण दीतवार को थे आख में ही पाणी घालो, खेजड़ी में घालो। तो आख की कहाणी तो जरूर ही कह ले करो। इयां आख सींचो जद कह लियो, इयां बेटा कोई दीतवार को बरत राखो तो या कहाणी थे कह सको। तो अच्छी है, बैसाख को महीनो है, बैसाख के महीने तो बैसाख सींच्यो बड़ पीपळ है, फेर थे जेठूड़ा सींच्यो, तो आ कहाणी तो बेटा दीतवार की थे रोज ही कह ले करियो। राम ही राम। थाने अच्छी लागे तो मेरी कहाणी लाइक करो, लालड़ो बटन दबा के, केसर नानी माँ के नाम स्यूं बैसाख को महीनो है, आ कहाणी थे काढ़ ले करो और आख के नीचे बैठ के सुण ले करो।